भ्रष्टाचार महाचालीसा के तेसरका अंक में सुनलखिन की सरकार के सभे व्यवस्था में भ्रष्टाचार कुछ न कुछ घुसल है। जातिवाद, भाई भतीजावाद, वर्णवाद सगरो हो रहा है, घुसखोरी तरह तरह चल रहा है। जे अदमिया प्राइवेट में जाके बढ़िया से कामा करो हखिन, वही अदमिया यदि सरकारी में नौकरी में आ गलखुन तो कामो कम करथुन और घुसखोरियो करथुन। ऐसा तो आदमी के प्रकृति बन गया है। तो सुनो भ्रष्टाचार महाचालीसा के चौथा अंक, घुसखोरी। चौपट होलो बेवस्था ई घुसखोरी के आलम हो, चौपट होलो बेवस्था ई घुसखोरी के आलम हो। अक्की कर तो सरकारो जब घुसखोरबे तो हर बालम हो। घूस घूस सब चिल्लाबो हो, घुसखोरबे के हक्को राज। घूस घूस सब चिल्लाबो हो, घुसखोरबे के हक्को राज। अब बैठबो जब तो कुर्सी पर तहु पहनबो ओकरे ताज। आई तो सिर्फ दिखावा हो, भीतर में उहे आलम हो। अक्की कर तो सरकारो जब घुसखोरबे तो हर बालम हो। मौका ने मिल्लो जकरा खातिर हल्ला खूब मचाबो, मौका ने मिल्लो जकरा खातिर हल्ला खूब मचाबो हो। आरामदेव अन्ना आकर के सब यह अलग जगाबो हो। जरी सोचो तो चिंता करके घुसखोरी बाहर में हो, या कि तोहर भीतर में ओकरे राज के आलम हो। की कर तो सरकारो जब घुसखोरबे तोहर बालम हो। जब भीतरे से गड़बड़ा गल हो तो ऊपर में की करते व्यवस्था, की करते सरकार, ऊपर से नीचे व्यवस्था के तोड़ मचोड़ रहलखिन है। तो की करते, कोई की करते एकरा में। तो देखो यो सरकारी तंत्र में घुसखोरी काहे होबो, देखो यो सरकारी तंत्र में घुसखोरी काहे होबो हो। कर्मचारी अफसर मौज मारो हो, जनता काहे रोबो हो। प्राइवेट तंत्र के देखो यो व्यवस्था सब हको खंड, एक के मालिक सभे नौकर काहे घुसखोरी हको बन। उहे अफसर उहे कर्मचारी प्राइवेट तंत्र में जाबो हो। आहार तोड़ के काम करो हो, पैसा कमे कमाबो हो। गुजर बसर करो हो, कैसो ईमानदारो हो जाबो हो। कंपनियों के वफादार बनो हो, जोखिम भी उठाबो हो। सरकारी तंत्र में अला से कौन भूत लग जाबो हो। वेतन ज्यादा मिलो हो फिर भी घूस के पैसा खाबो हो। फैसिलिटी इतना मिलना पर घूसे पर टिरना लगाबो हो। जोखिम भी कमे हो, एकरम फिर बात समझने आबो हो। ककरा एकरम दोष लगइयो के एकरा में होशी हो, ककरा एकरम दोष लगइयो के एकरा में होशी हो। हमरा लगो हो व्यवस्था व्यवस्थापक दोनों दोषी हो। विकेंद्रीकरण हो सत्ता के सब पटियो जोड़ लगाबो हो। आपन फायदा सब देखो हो, ये रोक नहीं पाबो हो। कैसे रोक लगते एकरा पर हिनके सबके आलम हो। की करते सरकारो जब घुसखोरबे तो हर बालम हो। अब देखो प्राइवेट में प्रोडक्शन होबो हो, नित दिन होबो हो हिसाब। प्राइवेट में प्रोडक्शन होबो हो, नित दिन होबो हो हिसाब। घटा नफा और जोड़ घटाव से खुलो हो नयका किताब। घुसखोरी होबो हो, एकरम तुरंत समझ आ जाबो हो। कम हो जाहो प्रोडक्शन तब घटा पता चल जाबो हो। सरकारी तंत्र में सेवा हो, सरकारी तंत्र में सेवा हो, प्रोडक्शन समझने आबो हो। तोल होबो हो नए एकर हिसाब सही लग पाबो हो। इहे से मौका मिलो हको, घूस से धन के लाभे ले। विकास के पैसा जे आबो हो ओकरो पॉकेट गरमाबे ले। जे एकर हिसाब लगाबो हो ओहो घुसखोरी में डूबल हो। खाता नहीं हो, लाभ हानि के कर चालो सभे उबल हो। शिकंजा कसे वाला हको जे ऊ हो सभे भ्रष्ट हको। एक कर चाल ऐसन बिगड़ल हो, एकरो जनता त्रस्त। कैसे कैसे तेसी कंदा जब इनके सबके आलम हो। की कर तो सरकारो जब घुसखोरबे तो हर बालम हो। विकेंद्रीकरण हो सत्ता के अनोखो पार्टी चलो हको, विकेंद्रीकरण हो सत्ता के अनोखो पार्टी चलो हको। कम चोरवा रंगदार चमचा एक कर सदस्य बनो हको। ऑफिस सब में काम करे भो एकरे के पकड़े पड़तो। बिना पकड़ले काम नहीं हो तो एकरे शरण गहे पड़तो। ऊपर नीचे हिनकर प्रभाव हो, हिनके सरकार बनल हो। काम कराबेल घूस लेबेले एक कर मनमा ठन्नल हो। अब सर्वोक पेटेंट हको यू हिनके सबसे हो तो काम। बिना घूस के काम नहीं हो तो चाहे जब हो तो प्रभुक नाम। ऐसा तो बात है भैया। जे पार्टी चलाबो हो ओकरा की पैसवा फरो हको, जे पार्टी चलाबो हो ओकरा की पैसवा फरो हको। हिनके बिगड़ल चाल के कारण घुसखोरी इतना बढ़ो हको। यू हो सभ्य मजबूर हको, एकरो पार्टी चलाना हो। चमचो सबके भीड़ लगल है ओकरो मन बहलाना हो।
अब सोचो तो चिंता करके व्यवस्था कितना ठीक है। व्यवस्था ठीक है भैया, ई कैसन बने कि वो व्यवस्था जे देखो, जे व्यवस्था इतना सुंदर बनल है ओकरा ई कैसन कर दलखिन जे सोचो। अब सोचो तो चिंता करके व्यवस्था कितना ठीक हको, आ नित दिन एकरा में हला मचो ई कैसन बनावल लिख हको, आ बिना पैसा के काम ई कैसे करथिन नेतवा सब, आ बिना पार्टी साथी कैसे चलेथिन, महत्वाकांक्षी पूरा होते कब, पार्टी के चलबे खातिर ले पैसा कहाँ से लेथिन सब, पार्टी के चलबे खातिर ले पैसा कहाँ से लेथिन सब, आ घूस दथिन और घूस लथिन ने कैसे पार्टी चलेथिन तब, आ पार्टी में चमचा काम करो हो ओकरा कैसे भरते पेट, आ घूसखोरी यदि बंद हो जैते कैसे खरीदते ये सब खेत, कपड़ा कैसे मेंटेन करथिन, कैसे कपड़ा पहनथिन सब, आयरन करके रोज नया कपड़ा कैसे बदलथिन सब, आ पान आओ चाय के पैसा कहाँ से लेथिन उ, आ ओल झोल नहीं करथिन तो कौन काम के करथिन, बिना काम के पैसा पावे चोरी चमारी लुकाय को, आ घूसखोरी बंद हो जैते तो हिनकर कौन उपाय को, पार्टी व्यवस्था के दोष कोई ई सब के हो समझे के, आ भर आब हो व्यवस्थापक सब एक चाल हो बूझे के, व्यवस्थापक दोषी हो दोष के यहाँ आलम हो, आ की करतो सरकारो जब घूसखोर बेतो हर बालम हो, प्राइवेट सरकारी में यह भेद हो जकरा घूसखोरी बढ़ो, प्राइवेट सरकारी में यह भेद हो जगरा घुसखोरी बढ़ो हको, अब फेल हो जाओ व्यवस्थापक सब व्यवस्थापको आपस में लड़ो हको, हला खली मचाबो हो जनतो के भरमाबे ले, आ इलेक्शन री करवाबो हो सरकार अपन बनाबे ले, कहाँ कहाँ की नहीं हो तोरा सभी जगह घुसखोरी हो, कहाँ कहाँ की नहीं हो तोहरा सभी जगह घुसखोरी हो, अब विजिलेंस के बात करो या सरकारों के जोड़ी हो, अब पर भी घुस के काम चलो हो, कर्मचारियों बहाली में अब मास्टर वो नियोजन हो मुखिया के नकाली में, अंतरण शिक्षक के नियोजन चलो शिक्षा के सुधारे ले, बिहार में जो चल नियोजन अंतरण शिक्षक के नियोजन चलो शिक्षा के सुधारे ले, अब बचबो जे बाहर हको ओकरो विद्यालय में लाबे ले, अब बाह बाही लुटल खुन शुरू में मनमा खूब हलसा गेलो, अब फर्जी डिग्री देखल खुन तब बात समझ में आ गलो, मीडिया ये प्रचार के न जखने कि लगले कि एजुकेशन व्यवस्था शिक्षा व्यवस्था एकदम ऐसा सही हो जते कि कुल यहाँ सदुए पैदा होती, हमार कोई पूरा एक हो हंगामा विदेशों तक ले होली, तो अंतरण शिक्षक के नियोजन चलो शिक्षा के सुधारे ले, अब बचबो जे बाहर हको ओकरो के विद्यालय में लाबे ले, अब बाह बाही लुटल कुन शुरू में मनमा खूब हलसा गेलो, अब फर्जी डिग्री देखल कुन तब बात समझ में आ गेलो, काम करे वाला मास्टर बनलो नंबर के देखा करके, नंबर लाओ और नौकरी पाओ, ई भीड़ लगले कि जैसे तैसे काम करे वाला मास्टर बनलो नंबर के देखा करके, आ कंप्यूटर से डिग्री निकल लो मुखिया पैसा खिला करके, आ नियोजन में ये पैसा कमाइल खुन कोई हलवो नहीं टक्कर में, आ सरकारों अब सीख गल खुन मुखिया सबके चक्कर में, आ हल्ला गुल्ला होला से जात पर अधिकार बन गलो, खूब हल्ला होले, फर्जी डिग्री पर जब बहाली वगैरह में हल्लो खूब होले, आज तक भी हो रहे हैं, तो हल्ला गुल्ला होला से जात प्राधिकार बन गेलो, लेकिन हिनखर काम से संतुष्ट जनता की हो गेलो, एक्का दुक्का जे पकड़ेल खुन जे नहीं दल खुन हिनखा घूस, अब पकड़ेल को ड्यूटी करो हो जे दल खुन पैसा के ठूस, सरकारों की नीति बदल लो अबरी की विश्वास देवो, अब सरकार के नीति बदल दल की ओकरा में फिर अब टीटी एग्जाम लो हो तो बीएड ला हो तो की तरह तरह के नीति बदल रहे हैं, तरह तरह के प्रयोग हो रहे हैं, और तब की हो रहे हैं सरकारों के नीति बदल लो अबरी की विश्वास जगो हो, अब प्रशासनो धर्मराज हो जाए तो यू हो सब आशा लगो हो, जब बीपीएससी के परीक्षा में गलत प्रश्न आ जाबो, जब बीपीएससी के परीक्षा में गलत प्रश्न आ जाबो हो, आ घूसखोरी नहीं हको तो ई कैसे हो पाबो हो, मेडिकल टेस्ट हो या परीक्षा सभी जगह हो पैसा लूट और नहीं हो वो हो घूसखोरी तो कैसे जाओ रिजल्ट बाछू, एक रिविजन खातिर जब हाई कोर्ट सब जाबो हो, आ कापी फिर से जांच होबो हो, रिजल्ट तुरंत आबो हो, कहाँ पर विश्वास जगइयो सभी जगह वही आलम हो, आ की करतो सरकारो जब घूसखोर भी तो हर बालम, घूसखोरी इतना बढ़ गेलो है सरकारो लाचार, घूसखोरी इतना बढ़ गेलो है सरकारों लाचार हको, आ चमचो और छुटनतवो कारण एकरम बेविचार हको,
अपने फंसो हो घोटालों में, ये प्रयास की करथों सुधारे ले, आ ऊपर मन से काम करो हो एकरा के मेटाबे ले। शिक्षा व्यवस्था, स्वास्थ्य व्यवस्था सभी के ये हाल हको, आ घूसखोरी के चाल के कारण सबके हाल बेहाल हको। अभियंत्रण व्यवस्था में सड़क पुल जरी सा नजर आबो हो, लेकिन एकदम ठेकेदारबो सब मटेरियल आधा खा जाबो हो। थाना न्यायालय कोर्ट कचहरी एकरम बनावल जाल हको, थाना न्यायालय कोर्ट कचहरी एकरम बनावल जाल हको। आ एकरा माँ के फंस जेबो सब घूस के बिना मुहाल हको। आ शिकंजा कसे वाला हको जे वो सब भी भ्रष्ट हको। आ एक चाल ऐसन बिगड़ल हो एकरो जनता त्रस्त हको। आ कौन व्यवस्था हो सरकार के जेकरा में ही नहीं बसल हो। आ जहाँ नजर हम दौड़ाबो यो सभे में ये रसल हो। आ तो ककरा में दोष लगे हो तू ही घूसखोरी में डूबल हो। आ ढोंग रचो हो बंद करे के अपन चालो सभे उबल हो। कैसे छट्टे ई बादल तोहर प्रकृति की है आलम हो। अब की करतो सरकार हो जब घुसखोर भी तोहर बालम हो। अब भ्रष्टाचार महाचालीसा घुसखोरी के चौथा पाठ ये हो गए, 5वां अगला अंक में सुनथिन।